ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय ग्रामीण विकास अउ कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान मोर मकान मोर अधिकार कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म 3 दिन के इंडियन वाटर वर्क्स एसोसिएशन के 57वां वार्षिक अधिवेशन के शुभारंभ करिन। अउ बीजापुर जिला म 13 माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय ग्रामीण विकास अउ कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान दुरूग जिला के नगपुरा म आयोजित मोर मकान मोर अधिकार कार्यक्रम म शामिल होइन। कार्यक्रम ल संबोधित करत श्री चौहान ह किहिन कि केंद्र म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अगुवई म तीसरइया बार सरकार बने के संग ही छत्तीसगढ़ ल प्रधानमंत्री आवास योजना के तहत 8 लाख ले जादा मकान दे गिस। ओमन किहिन कि ए वित्तीय बछर म 3 लाख ले जादा मकान दे जात हे। पहले 8,46,000 मकान देश में सर्वाधिक अगर दिए इस साल, सरकार बनते ही हमने छत्तीसगढ़ के जनता को दिए, छत्तीसगढ़ को दिए। इस साल 3,88,000 मकान इसी वित्तीय वर्ष में, मतलब मार्च के पहले, छत्तीसगढ़ को दिए जा रहे हैं। और आवास प्लस की जो सूची है, फिर उसमें केवल 3,88,000 शेष रहेंगे, वो अगला वित्तीय वर्ष प्रारंभ होते ही छत्तीसगढ़ को दे दिए जाएंगे। केंद्रीय मंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ के गांव गरीबी ले मुक्त बनाए जाही। ओमन बताइन कि कृषि योजना बर राज्य ल 182 करोड़ रुपया ले जादा दे गे हे। आज ओमन 203 करोड़ रुपया अउ दे के घोषणा करिन। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उपमुख्यमंत्री विजय शर्मा घलो मौजूद रिहिन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म 3 दिन के इंडियन वाटर वर्क्स एसोसिएशन के 57वां वार्षिक अधिवेशन के शुभारंभ करिन। ए अधिवेशन म देश भर के 400 ले जादा जल विशेषज्ञ अउ अनुभवी इंजीनियर शामिल होत हें। ए अधिवेशन के थीम जल 360 डिग्री रखे गे हे। समारोह ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि जल संरक्षण हम सबके जिम्मेदारी हरय। जल प्रबंधन समय के मांग हे। हमन ल अवइया पीढ़ी के अच्छा जीवन बर जल के प्रबंधन, संरक्षण के संघरा जल स्रोत के संवर्धन ऊपर विशेष ध्यान देना होही। मुख्यमंत्री ह किहिन कि राज्य सरकार ह छत्तीसगढ़ के ग्रामीण इलाका मन म स्वच्छ पेयजल उपलब्ध कराए बर नल कनेक्शन प्रदान करे हे, जेखर ले लोगन मन के घर म साफ पानी पहुंचे ले ओमन के स्वास्थ्य स्तर घलो सुधरे हे अउ ग्रामीण मन के जीवन स्तर म घलो सकारात्मक बदलाव आए हे। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह इंडियन वाटर एसोसिएशन के स्मारिका के विमोचन घलो करिन। उप मुख्यमंत्री अरुण साव ह कार्यक्रम ल संबोधित करत किहिन कि देश भर ले आए इंजीनियर अउ विषय विशेषज्ञ जल संरक्षण ऊपर गहन विचार विमर्श करहीं अउ एखर बर रणनीति तैयार करे म योगदान दीहीं। उत्तर प्रदेश के प्रयागराज म आज मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ह महाकुंभ ल समर्पित आकाशवाणी के कुंभवाणी चैनल के शुभारंभ करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह भरोसा जताइन कि कुंभवाणी चैनल दूरदराज के गांव मन तक महाकुंभ के आध्यात्मिक संदेश ल प्रसारित करही। कार्यक्रम के दौरान उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री डहार ले कुंभ मंगल धुन के घलो शुभारंभ करे गिस। कार्यक्रम म सूचना अउ प्रसारण राज्य मंत्री डॉक्टर एल मुरुगन वर्चुअली शामिल होइन। ए मौका म प्रसार भारती के अध्यक्ष डॉक्टर नवनीत कुमार सहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, आकाशवाणी के महानिदेशक डॉक्टर प्रज्ञा पालीवाल गौड़, दूरदर्शन के महानिदेशक कंचन प्रसाद समेत कई गणमान्य मनखे मौजूद रिहिन। आकाशवाणी के कुंभवाणी चैनल आज ले 26 फरवरी तक हरेक दिन बिहनिया 5 बज के 55 मिनट ले रतिहा के 10 बज के 5 मिनट तक महाकुंभ के हर गतिविधि ऊपर आधारित कार्यक्रम प्रसारित करत हे। ए कार्यक्रम 103.5 मेगाहर्ट्ज फ्रीक्वेंसी म मौजूद रही। बता दन कि प्रयागराज म महाकुंभ के आयोजन 13 जनवरी ले 26 फरवरी तक करे जात हे। पूस पुन्नी म पवित्र अमृत स्नान के संग महाकुंभ शुरू होही अउ महाशिवरात्रि के दिन आखिरी अमृत स्नान के संग ए सिराही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो पांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर म ऑल इंडिया स्टील कॉन्क्लेव 2.0 के शुभारंभ करिन। ए कॉन्क्लेव म 17 राज्य के 1500 ले जादा प्रतिनिधि स्टील उद्योग के चुनौती अउ नवा अवसर मन ऊपर मंथन करही। समारोह ल संबोधित करत मुख्यमंत्री ह किहिन कि विकसित छत्तीसगढ़ के निर्माण बर हमन दृढ़ इच्छा शक्ति के संग काम करत हन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह बछर 2030 तक 300 मिलियन टन स्टील उत्पादन के लक्ष्य रखे हे अउ ए लक्ष्य ल पाए म छत्तीसगढ़ के सबसे अहम भूमिका होही। एखर बर प्रदेश के हरेक उद्यमी ल छत्तीसगढ़ के विकास यात्रा के ब्रांड एम्बेसडर बनना होही। प्रदेश के स्टील उद्योग ल नवा ऊंचाई म ले जाए बर हमर सरकार हर संभव सहयोग करही। बीजापुर जिला म 13 माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। एमा ले दू झिन माओवादी ऊपर 5-5 लाख रुपया अउ तीन माओवादी मन ऊपर 1-1 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। एमा गोंदिया डिवीजन म सक्रिय एक माओवादी दंपत्ति घलो शामिल हे। ए माओवादी मन केंद्रीय रिजर्व पुलिस बल के उप महानिरीक्षक देवेंद्र सिंह नेगी, बीजापुर के पुलिस अधीक्षक डॉक्टर जितेंद्र कुमार यादव अउ एसटीएफ के पुलिस अधीक्षक विजय कुमार पांडे के आगू आत्मसमर्पण करिन। छत्तीसगढ़ सरकार के पुनर्वास नीति के तहत आत्मसमर्पित जम्मो माओवादी मन ल 25-25 हजार रुपया के प्रोत्साहन राशि दे गे हे। ए जम्मो झन ऊपर आने-आने माओवादी घटना म शामिल होए के आरोप हे। एती, कोंडागांव जिला के पुलिस अधीक्षक कार्यालय म 1 लाख रुपया के इनामी माओवादी ह आत्मसमर्पण करे हे। ए माओवादी आमदई एरिया कमेटी अंतर्गत एलओएस सदस्य के पद म कार्यरत रिहिस। उहें, सुकमा जिला के पालीगुड़ा गुंडराज गुडेम म काली होए मुठभेड़ म मारे गे तीनों माओवादी मन के शिनाख्त होगे हे। पुलिस अधीक्षक किरण चौहान ह बताइन कि मुठभेड़ म मारे गे माओवादी मन के पहिचान जगरगुंडा म होए घटना के मास्टरमाइंड कोरसा महेश, माडवी नवीन एसीएम पश्चिम बस्तर अउ अलवम भीमा एसीएम जोनागुड़ा के रूप म होए हे। ए माओवादी मन ऊपर 18 लाख रुपया के इनाम घोषित रिहिस। पुलिस अधीक्षक ह बताइन कि घटनास्थल ले दू बीजीएल लांचर, एक 12 बोर के राइफल अउ तीन टिफिन बम समेत भारी मात्रा म विस्फोटक जिनिस बरामद होए हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय ऊपर आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री श्री अरुण साव ले ले गे भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम काली 11 जनवरी के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले प्रसारित होही। एला छत्तीसगढ़ के सबो आकाशवाणी केंद्र मन रिले करही। खाद्य अउ नागरिक आपूर्ति मंत्री दयालदास बघेल के अध्यक्षता म आज मंत्रालय म मंत्रिमंडलीय उप समिति के बइठका होइस। बइठका म राज्य सरकार डहार ले अनुमानित 160 ले 165 लाख मीट्रिक टन धान के शत-प्रतिशत निष्पादन बर मंथन करे गिस। केंद्रीय अउ राज्य पूल म 125 लाख मीट्रिक टन धान के निष्पादन हो सकही। अतिशेष 40 लाख मीट्रिक टन धान के नीलामी बर निविदा प्रक्रिया ऊपर विचार विमर्श करे गिस। धान खरीदी के बाद फरवरी के दूसरा हफ्ता ले नीलामी के प्रक्रिया शुरू करे के निर्णय ले गिस। अंतिम निर्णय मंत्रिपरिषद के बइठका म तय होही। बइठका म धान खरीदी व्यवस्था, कस्टम मिलिंग बर धान के उठाव, किसान मन बर पर्याप्त बारदाना के व्यवस्था, टोकन के स्थिति समेत आने-आने किसान हित ले जुड़े मुद्दा के घलो समीक्षा करे गिस। रायपुर पुलिस ह मोमिनपारा इलाका के एक घर ले 226 किलो ले जादा गौमांस बरामद करे हे। ए मामला म पुलिस ह छह मनखे मन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय ग्रामीण विकास अउ कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान ह आज अपन छत्तीसगढ़ प्रवास के दौरान मोर मकान मोर अधिकार कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर म 3 दिन के इंडियन वाटर वर्क्स एसोसिएशन के 97वां वार्षिक अधिवेशन के शुभारंभ करिन अउ बीजापुर जिला म 13 माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।